कोई की ध्यान में लगा के कहे पड़ा। जैसे पाँच गो भाई हलखिन आ पाँच गो बहिन पर के एगो बहिन, भाई पर के एगो बहिन हलखिन। तऽ बहिन चार गो भाई के शादी होल हलन आ छोटका भाई के शादी ना होला। तऽ कहलथिन ना, बहिनी छोटा रहे आ छोटका भाई छोटा रहे, दुनू जा हले पढ़े स्कूल में आ पढ़ के आबल खन तऽ उनका टाइम मिलल तऽ ऐसे चर्चा हो रहल, तऽ ऐसे चर्चा में होते होते रहले तऽ बेचारी अपन चर्चा में हाजिरी लगा ले हलखिन आके भैया ना बहिनी। जे कुछ दिन ऐसे ही बीतलक तऽ लड़किया जवान हो गेलै, भाइबो जवान हो गेलक। जे ई घुरमिया ना खेतवा में रह हो घुरमिया, जे भैया तोड़ के ले अयलथन आ धर देलथिन कोठिया कन्हा पर आ कहलथिन ने कि हे भौजी, जे हम तऽ कहलखिन ने भौजैया, चारि गो भौजाइ हलै कि अहीं जी कौची लेला जी? तऽ के जी हमे घुरमी लेलियै जे हमर कोइ ना खैतै, जे ना तऽ जे खैबा ना रस बियाह कर लेबो। जे अब भौजैया समझ कि सच्चे में कहा है, ओ तो सोची कि मजाक भौजाइ तऽ मजाक से कहा देलकी। जे बहिनी अयली चर्चावा में पीछे से ना, जे देखलकी ना किताबा रखे गेली ना कोठिया कन्हा, पहले कोठी तो रहबे करा हली, कोठिया कन्हा पर किताबा रखल की तऽ घुरुमिया देख लेलकी। तऽ कि अजी भौजी के रखे? तऽ कि तोरे भैया रखलखुन ने छोटका आउ, तऽ कि हम खैबे? तऽ कि खैबू ना तऽ बियाह कर लेतो तोरा सेती। तऽ कहलखिन कि हाय भौजी, तू तऽ मजाक कर रहा है। सब मजाके में ले लेलखिन, आउ का कुल सबे मजाक ई बात ले लेलखिन। जे संझिया होलक तऽ भैया अयलै, तऽ भैया अयलै तऽ खानवा देवे ला लिखा जाइए। तऽ बाद घुरमिया पर याद घुरमिया पर आ गेली यादवा, तऽ आ गेली यादवा तऽ कहलकै कि आब जाइ घुरमिया देखे। तऽ घुरमी देखे कन्हा पर तऽ हइए नहीं है। तभी तो पूरा हल्ला करे लगलक कि आइ जी भौजी, हमर घुरमिया के खेलकी जी, के खेलकी जी? तऽ कि तोर बहिनिए ना खेलको जी छोटकी। तऽ कि हम पहले कह देले ना कि जे खै तोरा से बियाह करबै हमे, जे कोइ रहे भाय भौजाइ रहै चाहे बहिन रहै, हम बियाह करबे करबै। जे कहलखिन ने कि भौजैया कि पगला उगला तो ना लड़कावा हो गेलै ई, जे कै बहिनी से बियाह करऽ लगी। जे एक दिन हो गेलक, 2 दिन हो गेलक, खाना ओ ना खैलक, अन्न पानि त्याग देलक, ओढ़ पोढ़ के सुति गेलक। जे गेलक भैया उठावे के हो खानमा खाही ना हो, तऽ कहै कि हम ना खैबो भैया, जे हम जब करबो ना तऽ हम ओ अझला से बियाह करबो। बहिनीके अझला नाम हलै। हम करबो तऽ अझला से बियाह करबो, तब हम खाना खैबो। वैसे ही चारो भाई बेचाराके कहते बेचारन सब कह के थक गेलन। भौजाइ कहलक, कोइ के बात ना मानलक। फिर बहिनी है जे गेलक उठावे तऽ कि ना हम खैबू, जे तोरा से हम बियाह करबो। जे बहिनी पूरा रोवे लगलक। कोई के भी भाई या बहन में कहीं शादी होले है तऽ कहलक कि जे महादेव से कहे लगलक ई लड़की कि या महादेव, हमरा कह कितना परीक्षा ले है महादेव, जे अब हम का करूँ, हमर भाई ऐसन जिद्दी कैले है। तऽ भाइबो देखी कि अब ना खा है ना पिया है तऽ ई मारिए ना जीता है, बस्ती थोड़ी है ना खैती। तऽ जे कहलखिन ना कि औरतीवन से राय लेबे लगली कि का कहूँ, मार जीती तऽ कोइ अथिए के ना है। तऽ ओकर जिदके आगे सब हार गेलक। जे कहलखिन बहिनीके कि तऽ शादी बियाहके तैयारी करे ललक। तबे बहिनी खूब रोवे लगलक। तऽ भैया गेली काहे, तऽ बहिनी कहे आजी भैया जी, आजी भैया जी, आजी जे हाला भैया ऊ होबा भैंसुर, कैसे के जाना रखबो जी। आजी भैया जी, आजी जे हाला भैया ओ हाला भैंसुर, कैसे के जाना रखबो जी। तब हो जाइए, तब हो जाइए। तऽ कहे लगली कि आजी भाउजो जी, आजी जे हाला भाउजो हाला गोतानो, कैसे के जाना रखबो जी। आजी भाउजो जी, आजी जे हाला भाउजो बनला गोतानो, कैसे के जाना रखबो जी। जे अगल बगल वाला टोला पड़ोसी वाला सब गेलन, सब चाचा दादी माई, तऽ सबसे कहे लगलन बेचारी रो रो के कि याजी दादाजी, याजी जे हाला दादा ऊ बाला सासुर, कैसे के जाना रखबो जी। याजी दादाजी, याजी जे हाला दादी। आज दादी जी आज जे हाला दादी ओ बल्ला सासू काई से के जाना मारा खाबो जी आज चाचा जी आज जे हाला चाचा ओ बनला सासू काई से के जाना मारा खाबो जी आज चाचा जी आज के हाला चाचा ओ बनला सासुर काई से के जाना मारा खाबो। फिर चाचा नहीं लग सकलक कि आज चाची जी आज जे हाला चाची ओ बनला सासू काई से के जाना मारा खाबो जी आज चाची जी जे बेचारी के सब मिल के शादी करा दिलथन कि अभी लड़का है जे ना बचती भाई तो शादी करा दिलथन। शादी करके अब विदा करे लगलन तब वहाँ तो घर में कैसे रहती, तो जाए लगले लेके। तो जाते जाते चार गो कहार अबे करा डोली अबे करा तो बैठा के बेचारी के विदा कर लल। त कहे लगला कि बड़ा परियो पैया परियो अगला भैया का रवाना जी से जारी जी काना आ भाई आज डोलिया बेला माहुना जी से भारी जी काना आ भाई आज डोलिया बेला माहुना जी से जारी जी काना आ भाई आज डोलिया बेला माहुना जी से जारी जी काना आ भाई आज पानिया हम पिया भैना जी से जारी जी काना आ भाई आज पानिया हम पिया जी से जारी जी का। ता डोली रोक देलक आ वही भाई बहिन जे हलक बियाह केलक तऽ ओ डोलिए में बैठा रह गेलक। तऽ बहिन हलखन सत के महादेव के पुजारी सत के हलखन मन से भगवान के पूजा करलखन। जे महादेव जे देखलन ना कि एजा पड़ी अथी है गंगा जी मतलब नदी है पानी देखलखन तऽ ई मन में ठान लेलथन कि आ महादेव हमरा तू अब सत तू ही बचाबऽ, तोर शिष्या ही हमरा काहे कलंकित करवा, भाई बहन के इतना अटूट बंधन है, प्रेम के बंधन है, दुनिया में भाई रक्षा कर है, अ हमर भाइये है जे राक्षस बनल है के तहरा से तू हमरा बचावा महादेव। जे महादेव सब देख रहलखिन हन लीला अ लड़की मन में जब रोकलक अथी कहार डोली जो पानी में जाके बेचारी आलोप हो गलखन, महादेव अपना शरण में ले लेलखिन ना मारे के ना कुछ होबे के, महादेव जीते उनका बैकुंठ पार लगा देलखिन सत के नहालखिन। तब हैवा का कि ए ता हम ना जानलियौ आजू लागे ता बुधारा चावना गे आगे हम नहीं जानली गे आजू लाए ता बुधीरा चावना गे से घना ही रे लाए तेना आया जू लागे डोलिया पानाई नागे से नाही रे लाई तेना आया जू लागे डोलिया बाई तीना गे से नाही रे लाई तेना आया जू लागे डोलिया फाना बा गे ऐसे पूरा हम करतीना आया जू लागे दिला के आर मना मना गे ऐसे पूरा हम करतीना आया जू लागे दिला के। कहलक इतना कहलक ना भैया, इतना कहते के साथ में भैया बेकाम हो गलक। बेकाम ऐसा कर देलखिन महादेव कि और आदमी देखे लगी ना चाहे, ऐसा वो पापिये दिल के हो गलखिन। तो यही कही आ महादेव, आज के युग में आ पहले के भी युग में ऐसा कुछ होले हल जे भाई बहन के रिश्ता में कलंकित करे वाला उ भाई जन्म ले लेल के। हर हर महादेव की जय।